मशीन पर गई चिरी के दुई खारा भई हम आखी देखनी चिरतल करिया गोड़िया फाटेला हम आखी देखनी टलिया के टकरावा लेके भागेला होरा हम आखी देखनी चिरतल करिया गोड़िया फाटेला होरा। ई गीत कैसन लागल भैया ये गीत कैसा लागल हो आप लोग सब्सक्राइब कइल और बेल आइकन दबाओ और लाइक कइल मत भूल लोगिन। आप लोग सपोर्ट कर लोगिन कि हमनी के ज़्यादा से ज़्यादा हमनी के वीडियो आप लोग के जैसा अच्छा लागल होके तो कमेंट करके सब्सक्राइब कर लोगिन। नमस्कार प्रणाम।